गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। अतरी पब्लिक बेठी छ। धन्य उंदन मना। वा वा, धन्य मनाणो लागिया। हा। आणि हा, हमार तांडेवाळेन धन्यता का देणो लागिया भिया? हा। आवडा आवडा कार्यक्रम प्रेमेती पार पाडच। हा। वंदून धन्यवाद देणो लागच। हा। तो वोरे सारू। हा। अब वेळ खूपच वेगी छ। वेगी छ, एकदी भजन बोला। हाव। हाव। थोडा भजन बोला। शाबास। शेवटेरो काईकच वन, आरतीरो टाइम छ अब। हा। वोरे सारू। हो। भैरवीला भैरवी। टन टन। शेवटेन भैरवी कच नी। हा। हा। तो वारकरी लोकुर माई रच आणि कीर्तनेर माई रच, शेवटेन भैरवी गावच और बादेर माई आरती लच। शाबास। चलो, रीती अनुसार बोला, पण आपण जे पवित्र परमात्मारो आज जन्म सोहळा किदे, हा। खूप मोठ मिरवणूक वेगी। वा, वा। सारदन कार्यक्रम हेगो, हा। सारदन अन्नदान हेगो, हेगो, अन हेगो। सारी रात नामदान भी हेगो। हा। कोनी काई? हवनी। शेवटेर छ अब। हा। तो सेवा भाया पर अतरा प्रेम लगाडे। हा। तो भाया आपणे सारू जरूर पावच। पाव, पाव। कोनी काई? हव। पण वोरे सारू पवित्र परमात्मारो नाम चिंतन करा भिया। हा, हा। कारण काई के, हा। वो याडी सगळतीन हाकारा। हाकारा। हे याडी, हा। सेवा भायान जन्मेन लाई या। ऊज लाई छ। हा। अन ऊ लाई करताणी आपण ये वजाळेम छा। वा, वा। कोनी काई ज्ञानू? हा। ये वजाळेम छा। छा, नहीं तो अंधारेमज रेवाळा। हाव नी, अंधार। हाव। आपणेन काई कोनी कळेवाळ तो। शाबास। वोरे सारू वो याडीन वंदन करा। हा। तोन बलाऊं बासरी मा। तोन के मारू देवरिया मा। तोन बलाऊं बंजारा री मा। खोळ मांडून झोळी भरदारा। याडी काचा केरो देवा लोक पुरा। तोन बलाऊं पंढरी री माय। हग पंढरी जागे भराया नीरा। आयो भाया भाया। वाह भाई वाह। हो, हो, हनु संत लोक के लागे आणि महाराज भी लोक केन चले गे आपण। हा। पहिले नमो सारजा, दुजा नमो गौरी गणेश। समर्थ रे पाच देव, रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। वा, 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 वा। हा। तो हो, वोरे सारू काई की आपण पहिले नमो सारजा, दुजा नमो गौरी गणेश, तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। उपदेश, हा। वो गुरुर उपदेश करणू लागेवाळो छ। शाबास। कोनी काई? हा। अब आपण ओवीर माई नमन करा वंदून, देवा तुची गणेशु, सकळ मती अर्थ प्रकाशु। हा। मने निवृत्ती दाशु अवधारी जोजी। वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हा। हे गणनायका, तू एक विघ्नासुरेन मारूची करताणी त्यार धाकेती विघ्न घणम धासच। हा। करताणी वो नायकेन आपण ओवीर माई वंदन करा, कारण का भिया, हा। वोर कन एक बुद्धिरो भांडार छ, हा। बुद्धिन चालना वोरे कनती मळच। हा। पण चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण वोन गायच। शाबास। कोनी काई? हा। तर वोरे अंग याडी बापेन तिसरो नमन करा, याडी बाप जन्मेन लाय जग दुनिया दकाळे। वा रे वा। करताणी वंदुर उपकार छ न्यानू। हाव। करताणी आपण आता भजन बोलरे छा। शाबास। मनक्यार येवनी माये करताणी। आता भजन। याडी बाप तो ढोरीन बी छ, हाव। किडी मुंगीन बी छ, हा, पण मनक्यान याडी बाप छ, हाव। तो आता टेजे पर लाये। शाबास। वो याडी बापेर उपकार, हा। सात जलम भुलो कोनी। वाह। फिटे कोनी। वाह। अतरा उपकार छ याडी आणि बापेरो। हाव। पण वो आपणेन जन्मेन लाये न्यानू आत। हावडी। कोनी काई? हाव। आपण जना निर्गुणेम पडे ते। हा, अंधारेम रा। पिताजी आपणेन सगुणेन लायो। शाबास। अन आप सगुणेती जर निर्गुणेन जायेर विय। हाव। गुरु बिना सापडे ना सोय। धरावे ते पाय अधोअधी। कोनी काई? हा। वो गुरुवर ब्रह्मा, गुरुवर विष्णु, गुरुवर देव महेश्वरा। शाबास। गुरु साक्षात परब्रह्म, गुरु तस्मै श्री गुरुदेवाय नमः। हा। वो गुरु माऊलीन परब्रह्मेर उपमा दे मेलेच का? हा। एक निज रूपी, एक वजाळेर वळख करदच, जत पवित्र परमात्मारो स्वरूपेरो ठिकाण छ, वत लेजान पुचच वो गुरु माऊली। हावडी। कोनी काई? हा। पछ ओर संगत करा आपण, ओरे शिवाय आपणेन तरणो पाय छेनी न्यानू। हा बा। करताणी भजन कच, संगत करो। अच्छा की। कोनी काई? बढ़त बढ़त जाए। शाबास। संगत करे गांडू की तो घटत घटत आए। हा बा। ओर सर्व संगत आपण संतेर करा करन एकी जागा भजन कच। को। संगत करो संतेरी महिमा न्यारी छ। संगत करो। संगत करो। संगत करो। संगत करो। संत संगत मा लाभ घणो रो। हा, हा। कोनी काई न्यानू? मिट जलमेरो अंधारो संगत। संगत करो। ओ, संगत करो संतेर महिमा न्यारी छ। न्यारी छ। संत संगत मा लाभ घणेरा। मिटे, मिटे जन्म जन्म का अंधेरा। वाह। कोनी काई प्रेम? जन्मेरो अंधारो मिट जावच। तो संगत। हाव, पण प्रेम छू। हा, वो हाव। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा आणि हाची जगाचा विसावा. प्रेम हा जगाचा विसावा, ओतराच कोनी? हा, हा। प्रेम सुख देई, प्रेम सुख देई। अरे वा। प्रेमा विन नाही समाधान। शाबास। म कनाई सेरावचू बिचारेन, अनु सेराय सरीको छ र माटी। अच्छा, अच्छा, वो सब। कोनी काई? हा। आपणो जे यूट्यूब चॅनल वाळो, हा। प्रेम बंजारा, हा। आपणे सारू बिचारो वेळो वेळी आवच। हाजर। आणि वो आपणेन आवर्जून आपण भजन, हा। रंगे रंगेम लान छोडच। शाबास। घणे लोक वोन लाईक करच, हाव। शेअर करच। वा। हाव। अतरा प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल अतरा आचो छ। शाबास। आपणेन प्रेम दच करन। कोनी काई? हा। म्हणजे प्रेमच छ, तो आपणेन प्रेमच रकाडी चाय। जरूर। आपण छा वोते लगू। हाव। प्रेम करते रा। हाव। प्रेम जाणे भक्तीचा जिव्हाळा. अरे वा। तोची दैवाचा पुतळा. पुतळा, पुतळा। तो एक संतेर संगतेम रे पा। हाव। उ वात मळच न्यानू कुणास। कुणास। साधू संत हे परिसे समान. सोनं बनावं लोखंडे नर संगत. संगत करो. ए, साधू संत हे परिसे समान. सोनं बनावं लोखंडे नर संगत. संगत करो. साधू संत हे परिसे समान छनी। हाव। परिसेर खान छ, छ, छ। परिसे समान छ। हा। कोनी काई? परीक्षेन जर लोखंड लागो न्यानू तो। हावनी। सोनो बणच रे। सोनो बणच, आवडी ताकद पारसेम छ। पच, हा। पच ओ पारसेर खान छ बाबा। हा बा। वतराज कोनी। हा। आजू साधू संत कसेच देखा। उंदुर संगतेम जाय पर कळच, पण जाणो गरजेर छ। छ, छ, छ। संतांच्या संगती मनोमार्ग गती। बरोबर छ रे, आकळावा श्रीपती येणे पंथे। कोनी काई? हा। संतेर संगतेर माई अतरी एक महिमा छ बाबा। ताकद। संतन की संग महिमा रघुराई, हा। बहुविधि वेद पुराण पद गाई। वाह। जब लख गंगा जमुना जलधारा, तब लख आठल नाम रहे प्रभु तुम्हारा। शाबास। जते लगू चांदा सूर्या तारांगण छ। हा वा। प्रेम, वते लगू वंदुर कीर्ती आज अमर छ रे। शाबास। कारण संतेर महिमाच वेगळी छ। अच्छा, अच्छा। हा, वतराज कोनी, वजी संत कसेच देखा। कसे? संगत करे सारू। हा। साधू संत आहे सागरे समान, भेळला जावो नाला नदी नर संगत। संगत करो। साधू संत हे सागर समान, भेळला जावो नाला नदी नर संगत। संगत करो। छोरा मुरली भजन मा केरो। कोनी काई? काई संत संगत मन प्यारो संगत। संगत करो। हो, जनाच की आपण संतेर महिमा न्यारी छ। अलग छ। कोनी काई? हाव। संत एक सागरे समान छ। सागरे समान छ रे भा। नाला नंदीन भेळलच वो। भेळलच। कोनी काई बा? हाव। नाला नंदीन भेळलच। हाव। वो सागरे समान छ दत्ता महाराज। हाव। हा। ओरे सारू म के लागो, छोरा मुरली भजनेम केरो। केरो। काई संत संगत मन प्यारो। शाबास। संतेर संगत मन ई प्यारो। प्यारी छ बाबा। हा बा। पण संतेर संगतेर माई रेणूच लागच। गरजेर छ। हाव। हाव। नी तो, हा, आपणे जीवनेर काई खरो छेनी। छेनी भरोसा। क्षणोक्षणेची करा विचार। तरावा पार भवसिंधू। तरण जर जायेर विय। हा, तर फक्त नामेर गरज चावच। हा, हा। अन संतेर संगत चावच। शाबास। हाव। वोन भाव बी लागच रे बाबा। जरूर। कोनी काई? भाव बळे आखळे एरवी ना कळे। हाव। करतळी आवळे तैसा हरी। शाबास। भावविन भक्ती, भक्तीविना मुक्ती, न बळेविना शक्ती बोलू नये। भाव रो तो भक्ती वच, हा, अन भक्ती किदे तोज मुक्ती मळच। शाबास। नी तो एरवी काई बी छेनी बाबा। छेनी, छेनी। हा, नी तो मंथोनी नवनीता, हा, तैसे घे अनंता, हा, अन वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। अरे वा। हा, पछ हैनू वच, वरे सारू वोरो मंथन करणू लागिया। वा। जना घी खायेन मळिये न्यानू। हावडी। मंथन करे शिवाय मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। वरे सारू पवित्र परमात्मारो नाम चिंतन गावा आपण। हा। जना आपणे जीवनेर भलो विया। वा। जे पवित्र परमात्मारो जयंतीरो कार्यक्रम छ, शाबास, वोर नामेरो आपण एक भजन बोला। हा। कोनी काई? कारण भजन कच? आई वाळो जलमेन जंगलेमा, जंगलेमा ढोरा चरायो रा। ए वा भाई वा, भाई वा। आई वाळो जलमेन आयो रे। जंगलेमा, जंगलेमा ढोरा चरायो रे। आई वाळो जलमेन आयो रे। जंगलेमा, जंगलेमा ढोरा चरायो। 11 वर्षेर उमरे माई। अरे भाई वा। ढोर चरायो जंगल रे माई। यो भाई वा। बापेरी लाकडी वाटायो। जंगलेमा, जंगलेमा ढोरा चरायो। आई वाळो जलमेन। जंगलेमा। वा भाई वा। ओ, आई वाळो जलमेन आयो रे, जंगलेम ढोर चरायो। ज्ञानू भजन बोले सरीक बोलरो छू नी। हाव। मर्दानी भजन कची है ना। हा। और सर, ई भजन यूट्यूबेम गो कोनती र नी? हा। कोणती? कोणती रे? कोणती? कोणती? हा? कोणी? गो तर काय चालेल। कोणी मन मालम छ। तरी पण वोरे सारू पवित्र परमात्मारो छ आज जन्म सोहळा, वोरे वोर निमित्तेती भजन गाणू लागच नी गावा आपण। शाबास। अन भजन बी बोले सरीक छ ज्ञानू। हावा। तोन बोले सरीको छ। हावा। करतानी काई के? हा। आई वाळो जलमेन आयो रे। आई वाळो जलमेन आयो रे। ए, 11 वर्षेर उमरे माई। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई, भले, भले, भले। ढोर चरायो जंगलेर माई। आहा। बापेरी लकड़ी वढायो रे। वाह। आई वाळो जलमेन आयो रे। सेवालाल महाराज की। ए, सखा भिकान सोबत लेन। वा रे भाई, हा, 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 हा। ढोर चरायो वही जंगलेमा। बोल, बोल। जना धुड़ेरो सीरा खरायो रे। वाह। आई वाळो जलमेन। ए, काळी धुड़ेरो बणायो सीरा। वा रे भाई वा। अरे। भाटारो बजायो नंगारा। हा, हा। जना देवीन भोगा लगायो रे। आई वाळो जलमेन आयो रे। हो, काळी धुड़ेरो बणायो सीरा। हा, हा। जना ज्ञानू, हा, भाटारो वजायो नंगारा। रणसोर भाटारो नंगारा वजायो। प्रसाद खरनाकेर बादेर माई, हा, जना देवीन भोग लगायो रे, हा, जंगलेमा ढोर चरायो। शाबास। आणि ई कामगिरी ढोर चराता चराताच किदो भेन काई? हा, ढोर चराता चराता। पूर्ण कामगिरी किदे तो ढोर चरातू चरातू सेवा भाया। कोनी काई किदो? हा। काई किदो? हा। भायारी लादाळी जारी ती। अरे वा, भाई वा, भाई वा, भाई वा। तांडो लंगायो भारी नंदी दिया। अरे भाई वा। पिंडारारी फौजेन दबायो रे। आई वाळो जलमेन आयो रे। ढोर चराता चराताज नी भायारी लदणी जारी ती। जारी। तांडो लंगायो भरी नंदी ती। हा, हा। जना पिंडारारी फौजेन दबायो रे। हा। जंगलेम। ढोर चरायो। ढोर चरायो भाया। अतरा भाया काम किदोच करताणी। हा। और आज अमर छ, जते लगू चांदा, सूर्या, तारांगण छ। बरोबर। वते लगू आज अमर नाम छ, प्यारे भाइयो। शाबास। कोनी काई विठ्ठल भिया? हा। हायनु नाम छ। छ। वोरे सारू हायनु भजन भी बोलणू लागे छ। हा। ओतराज कोनी, हा। जना वो संतेर भी छेळ लेवाळ लोक रचनी। हावनी। कुण लिदो तो छेळ? हा। वडत्या खोरा वेतो जादू खोरा। भीमा, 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 भीमा। सत देखा केरे सेवा भायार। आहा। नारे रे नारी उबाळायो रे। आई वाळो जलमेन आयो रे। ए नरसिंग दादा वेतो जादू खोरा। अरे भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। सत देखा केरे सेवा भायार। चिंगारी चिंगारी बणायो रे। आई वाळो जलमेन आयो। वा जोडी वा, वा भाई वा। जना सेवा भायारो सत कोनी दिटे ते। हाव। घणे संतेर सत दिटे। वा। अरे वो ज्ञानेश्वर माऊलीन बाटी कोनी मांगे दिने। हावनी। कोनी काई? हाव। फेकन छणा मारे गोबर। ओतराज कोनी। हाव। जगद्गुरु तुकोबा रायान बंबाजी नामेरो एक हैर हुओन खूप मारो तो। अतरा महाराज अपमान सहन किदे, ओतराज कोनी। शाबास। जेन शांती ब्रह्म कच एकनाथ महाराज। हा। वो महाराजे पर 100 वणा थुके रे। तरी रिस कोनी काई प्रेम, तरी वोन रिसाई कोनी। शाबास। हाव, सत देखच, पण वंदरोज खरो वच। हा वा। एके समय ज्ञानेश्वर महाराज को। को। जना काई गो, हा। वाटेन जाता जाता एक मनक्यार प्रेत जारतो प्रेत। हावनी। वोन अग्नि डाग देवाळ र। हाव। जना ओर राणी शेर पगु पडी। वाह। पगु पडती पडती दर्शन लेता लेता वतेती वो ज्ञानेश्वर माऊली, वो भाई लोक आरते। हा। पण काई? हा। निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई। शाबास। चारी भावंड, वो चारी भाई जको आरे ते जना वो प्रेते कनेन। हा। जना उंदरो दर्शन लिदी। याडी वो जेर मालक मरगो जको, हा। वोर दर्शन लिदी जना ज्ञानेश्वर महाराज। वाह। अष्टपुत्र सौभाग्यवती हो करताणी वोन आशीर्वाद देनाके। शाबास। जना ऊ बाई वतच पकड लिदी वोन। महाराज, हाव। मार मालक तो कलाप शरणेप छ। हाव। अन तम अष्टपुत्र सौभाग्यवती केरे छो। वाह। यू कुकाई व? हाव। पण ज्ञानू संतेर वात खोट वच काई? वेईनी। वेईनी। हाव। जना ज्ञानेश्वर माई एक ओवीर माई के गेवो। को। ज्ञानेश्वर महाराज के लागो। हा। ओरो लिखान किदे, ऊ महाराज ऊ वेतो भेन काई जेन बचावाळो। हा। जना ज्ञानेश्वर महाराज के लागो, 1212 तरे टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा धरे लेख कू झाला। वा। कोनी काई? ऊ सच्चिदानंद बाबा जे नामेरो मनक्या वेतो, शाबास। वोन सरने परती वटाड़े ते, जनो ज्ञानेश्वरीरो लेखक हुयो। हावडी। सच्चिदानंद बाबा। वाह। कोनी काई? अशो संतेर वात खोट पड़ेनी भाईयो। जू चिंगर्यार चिंगरी बणा नाको सेवा भाया, ओर सत जाय दिनो कोनी, वतराज कोनी, वजी काई किदो? हा। सेवालाल महाराज, आई वाळो जलमेन आयो राजंग। वाह। आई वाळो जलमेन। ए, दूरी राजा हाका मारो वोना। वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई, वा। ओरी नावा लोटो भगवान। भले, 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 भले। छोरी रो वेताड़ू बचायो रा। वाह। आई वाळो जलमेन आयो रे। हो, जना जुरी राजा हाक मारो तो। कोनी काई न्यानू? हा बा। जुरी राजा हाक मारो तो, जुरी राजार नाव लोटो। लोटो आवडी ताकत हो। ओतराज कोनी, पारी छोरी रो वेतड़ू बचायो। बचायो। सेवा भाया घण कामगिरी किदोच रे। हाव। ढोर चराता चराता काई काई कामगिरी किदो। हावडी। हैदराबादेमा पचायो जेरा। सुराखंडेमा मचायो वेरा। बाबा। बासियारी मुंडी तोड़ी आयो रे। आई वाळो जलमेन आयो रे। कोनी काई भगवान महाराज, भगवान महाराज काई किदो, सेवा भाया काई किदो, हैदराबादेम पचायो जेरा। कोनी नानू? हावा। हैदराबादेम पचायो जेरा। हावा। आणि सुराखंडेम मचायो वेर। वेर तलवार। जना बाशियारी मुंडी तोड़ी आयो रे। हा, जंगलेम ढोर चरा। जंगलेम ढोर चराता चराता किदो सेवा भाया कामगिरी। हा। कोनी काई? वा। असो सेवा भाया। संत जलमेन आयो आपणे समाजेरे माई। असो सेवा भाया जलमेन आवगो, अन जंगलेर माई ढोर चरायो पण, हा, वो याडीर भक्ती करता करता, वा। हा, हा। असो, परिपक्व भगवान वेगो ऊ। हाव। भगवान वेगो म्हणजे भगवानच वेतो। शाबास। शिवशंकरेरो अवतार वेतो। जरूर। करतानी वोज आज नामर नाम वेगो बाबा। हाव। कोनी काई करन भजन कच। हा। छोरा मुरली भाजूरो नाम। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। भारी ताकत ओर नामेमा। हा ना। जयंती वळसू नाम गाजायो रे। वा। ए वा जलमे ना रे। वा, वा। करतानी अब आपण आरतीरो टाइम वेगो छ। वेगो। आरती करा। हा, वेळा मोकळे चोकळे। हा। बारकी बोलू छु। हा, बारकी। हा, आरती नाही राहत। हा, राईट। आरती सेवा भाया। आरती ओवाळू ईश्वर सिंग गुरु। खरे खोटेरो न्याव करे। सेवालालेरी बाणी जशी तारी निशाणी। तारे भक्त लोकून पावे लगायो। बोल। जीवन शक्ति दोई तोन परसण गुरु रात दन से सलवा। जगदंबारी भगती तोन शोभा। नवदुर्गारो भोग लगायो। पापी मरगे दुश्मन हरगे कर कर निंदा। तेरी डोल चलायो। जो कोई बापुरी आरती गाव सुखधाम पाव गुरु। 84 री फेरी चुकायो देवा। सूरदासेन तारे शरणे मलेला बुद्धि दे गुरु देवा। फिकीर भजन ये बेटायो हो बेवा। आरती ओवाळू गुरुदेव तारी रे हो। सोमगडे पो अंजुला रे अंबावा येनी शो। अरे गोरूपा वडा रे केसर गेला। घाली लोटांगण वंदिमी चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमालंकिनी अनंत पूजे। वाळीन म्हणे नमा। ठल रखमाई विठोबा रखमाई, ठल रखमाई विठोबा रखमाई। पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। गुरीश्वर सिंह भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सब संतन की जय। भारत माता की जय।